भारतीय जनता पार्टी के धरसीवा विधानसभा के तीनों मंडल द्वारा आज कांग्रेस सरकार के वादा खिलाफी और भ्रष्टाचार के खिलाफ करे गिस एक दिवसीय धरना प्रदर्शन। धरसीवा विधानसभा के तहत आज भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन ह भूपेश बघेल के कांग्रेस सरकार के वादा खिलाफी और भ्रष्टाचार जइसन कतको ठन मुद्दा ला लेके विधायक निवास के घेराव करिस, जेन म मुख्य रूप ले प्रधानमंत्री आवास योजना ले वंचित करीब 16 लाख आवासहीन मन ला आवास दिलाए तथा बेरोजगार युवक मन ला बेरोजगारी भत्ता के संग संग बहुत अकन मुद्दा ले घेरे के प्रयास करे हावे भारतीय जनता पार्टी के नेता मन। एमा बिजली कटौती, वर्मी कंपोस्ट और सड़क के जर्जर हालत, राशन के चावल में कटौती और जल जीवन मिशन के अनेकों कार्यक्रम म अनियमितता फैला के कांग्रेस सरकार ह लूट के मंशा ले कार्य करत हावे। भारतीय जनता पार्टी के नेता मन के कहना हावे, कहाँ गिस छत्तीसगढ़ सरकार के रोका छेका, जेन रोड म गुजरबे वो रोड म गाय गरू दिखथे। रोका छेका के नाम म कांग्रेस सरकार ह एक एक गांव म 25 लाख से लेके 70-80 लाख खर्चा करके भी सिर्फ घोटाला के काम करत हावे। ये कहना हावे भारतीय जनता पार्टी के नेता मन के। और गांव म मवेशी ह जेती नहीं तेती घूमत हावे, खुल्ला म घूमत हे, न कोनो गोठान म दिखत हावे, खाली दिखत हावे तो सड़क म। ये मुद्दा म छत्तीसगढ़ सरकार के ऊपर छत्तीसगढ़ हाई कोर्ट ह घलो सवाल उठाए हावे। देखो हमर उतलंघा न्यूज के खास रिपोर्ट। विधायक के खिलाफ यहाँ जन जागरण है, जन आक्रोश है, लोग उसका घेराव करने के लिए स्वस्फूर्त यहाँ एकत्रित है। अब ये तय है कि भूपेश बघेल सरकार को ये जनता बदल के रखेगी, यहाँ की विधायक अनीता शर्मा को ये जनता बदल के रखेगी। मुख्यमंत्री से हमने आंशिक नशा मुक्ति की ओर से धीरे धीरे नशा मुक्ति की ओर चलाया था। पहली बार 2 साल में हमने 350 दुकानें देसी अंग्रेजी बंद करवाए। मैं धरसीवा विधानसभा की सिलियारी सारागांव की दुकानों को बंद करवाने का श्रेय है भारतीय जनता पार्टी को। हम धीरे धीरे आंशिक नशा मुक्ति की ओर चल रहे थे और उसी आंशिक नशा मुक्ति की ओर से जनता को जागरूक करते हुए, सरकार राजस्व की चिंता नहीं करते हुए आने वाले समय में हम नशा मुक्त को जड़ से मिटा देंगे, ये भारतीय जनता पार्टी आएगी।